अर गाम किशनपुर जन्मभूमि, बहुत अच्छे। और गाम किशनपुर जन्मभूमि, और तेरे बहुत बहुत आभारी। और तेरी धरा पे वैद डॉक्टर शिक्षक वेदाचारी रहा, शिक्षक वेदाचारी। गाम किशनपुर जन्मभूमि रे, गाम किशनपुर जन्मभूमि, तेरे बहुत बड़े आभारी। अरे तेरी धरा पे वैद डॉक्टर शिक्षक वेदाचारी हो, शिक्षक वेदाचारी। श्री देवी शरण वैद जी जन्मे, देवी शरण वैद जी जन्मे। और जीवन जी गे सादां में, श्रीमती प्रेमवती संग शादी करके गाम नवादा में रे, करके गाम नवादा में। भाई मर्यादा में चार पुत्र रे, मर्यादा में चार पुत्र, सभी जन्मे आज्ञाकारी। तेरी धरा पे वैद डॉक्टर शिक्षक वेदाचारी हो, शिक्षक वेदाचारी। बहुत अच्छे। परम आदरणीय बबली शर्मा जी नोएडा से, परम आदरणीय बबली शर्मा जी नोएडा से, जो कि परम आदरणीय वीरेंद्र शर्मा जी के रिश्तेदार हैं, वो भी 101 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए रिश्तेदारों के लिए भी। दूसरी कली में ये लिखा भला। श्री राजू शर्मा बड़े उम्र में, श्री राजू शर्मा बड़े उम्र में। और काम करे परमारथ में, श्री सुनील शर्मा के स्वामी, सुनील शर्मा के स्वामी बन के टिके निस्वार्थ में हो, टिके निस्वार्थ में। और सर्व हितारथ में शर्मा जी, सर्व हितारथ में शर्मा जी। वीरेंद्र परम खिलाड़ी, तेरी धरा पे वैद डॉक्टर शिक्षक वेदाचारी हो, शिक्षक वेदाचारी। और परम आदरणीय बबली शर्मा जी, जो कि हमारे शर्मा जी के रिश्तेदार हैं नोएडा से, नोएडा से बबली शर्मा जी, चौड़ा रघुनाथपुर, चौड़ा रघुनाथपुर से, वो भी 101 रुपए पहले और 101 रुपए फिर से हमें आशीर्वाद के रूप में देते हैं। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए, जोरदार ताली। तीसरी कली में के लिखा भला? हाँ, बता दिया। और श्रीमती संतोष गाम रे, श्रीमती संतोष गाम, पाली में पली बड़ी होगी। श्री वीरेंद्र के, श्री वीरेंद्र के सपने करने साकार खड़ी होगी, करने साकार खड़ी होगी। श्री राम किशन हर मिशन के रे, श्री राम किशन हर मिशन के हो, भाई बार बार प्रभारी। तेरी धरा पे वैद डॉक्टर शिक्षक वेदाचारी हो, शिक्षक वेदाचारी। बहुत अच्छे। हम तो उनके चरणों की धूल भी नहीं, लेकिन जिनकी कैसेटों के द्वारा, जिनको सुन सुन के हम यहाँ तक पहुंचे हैं, परम आदरणीय हमारे गुरुजी स्वर्गीय श्री कोशिंदर जी के बड़े भाई परम आदरणीय सुरेंद्र उर्फ पप्पू खदाना और परम आदरणीय लोकिंदर खदाना जी, वो भी 500 रुपए से मान सम्मान अपना आशीर्वाद देते। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए, जोरदार ताली। खड़े होके एक बार, एक बार अंकल जी खड़े हो जाए, पब्लिक का आशीर्वाद ले, एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए इनके लिए भी। आइए, लास्ट कली में गुरुजी ने के लिखा भला। अरे ज्ञानिंदर भाटी का ज्ञान रे, ज्ञानिंदर भाटी का ज्ञान संज्ञान में रहा अधूरा। राजा रामपुर भी भगवत संग बाकी हो जा पूरा रे हो, बाकी हो जा पूरा। उपरोक्त कथन में गलती हो, उपरोक्त कथन में गलती हो, कर देना माफ सरदारी। तेरी धरा पे वेद डॉक्टर, शिक्षक वेदाचारी हो, शिक्षक वेदाचारी। अरे गाम किशनपुर जन्मभूमि रे, गाम किशनपुर जन्मभूमि, तेरे बहुत बहुत आभारी। तेरी धरा पे वेद डॉक्टर, शिक्षक वेदाचारी रे हो, शिक्षक वेदाचारी। जोरदार ताली, जोरदार ताली।